ज्वजलपा, जि सुलिन्द्र शाक्य। नेपाः च्यानल टेलिभिजनया न्ह्यब्वया विशेष ज्याझ्वः धाय्‌कि करेन्ट इस्युस छिकपिन्त लसकुस यानाच्वना। थौंकन्हय् लकडाउनया अवस्था, कोरोना भाइरसं गु हलिंयंक धाय्‌कि संसार यंक उकथं ख्यानाच्वंगु दु, ग्यानाच्वंगु दु, लिसें आपालं मनूत सिनाच्वंगु दु। थुकथंया खँल्हाबल्हा थुलिसे स्वाकाः झीसं यायेत्यनागु दु। अय्‌जुयाः ज्याझ्वः थैंनिसें न्ह्याःगु दु करेन्ट इस्यु। अले थौं झीसं छम्ह प्रकृति प्रेमी समूह निरोगी धामया छम्ह संस्थापक, लिसें छम्ह सामाजिक अभियन्ता आः डा. उमेश श्रेष्ठजु नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। छितः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। धन्यवाद। लसकुस दु। दकलय् न्हापां छितः न्यने, आः थ्व सर्टकट खः, आः डा. हजुर। थ्व धाःगु छु खः? थ्व नेपाली भाषां आः डा धइगु चाहिँ आफ्नो डाक्टर। थः हे डाक्टर। थःम्हं थः हे डाक्टर। थः हे डाक्टर। थ्व छु अर्थ हे धकाः धाःसा झीगु स्वास्थ्य। हरेक व्यक्तिं चाहिँ थःम्हं हे हेरविचार यायेमाः। थःम्हं हेरविचार यात धकाः धाःसा झीगु स्वास्थ्य ठीक जुयाच्वनी। छुं जुयाः रोग जुल धकाः धाःसा नं थःम्हं हेरविचार यात धकाः धाःसा रोगं मुक्त जुइ फइ। उकिं हरेक व्यक्ति थःगु डाक्टर थः हे जुइमाः धइगु अभियान न्ह्याःगु जुल। झी प्रकृति प्रेमी समूहं सञ्चालन यानाच्वंगु। थ्व हे खँ ध्वाथुइकेत जिं चाहिँ थःगु नाम हे न्ह्यःने चाहिँ आः डा, थःगु हे डाक्टर, सेल्फ डाक्टर। थःम्हं थःगु डाक्टर जुल। हरेक व्यक्ति थ्व जुइ हे माः, मजुल धाःसा मेपिनि भरय् च्वनाः थःगु स्वास्थ्य ठीक जुइ फइ मखु। चाहे रोग न्ह्यागु हे जुइमाः, हरेक रोग चाहिँ थःम्हं यायेमाः, थःम्हं याये मफुत धाःसा चाहिँ मनूत स्वास्थ्य ठीक जुइ हे फइ मखु। बांलाक जुइ फइ मखु, गुकथं जुइमाःगु खः, उकथं जुइ फइ मखु, जूथें च्वनी, तर बांलाक जुइ फइ मखु। उकिं चाहिँ थःम्हं यायेमाः, थःगु जिम्मा थःगु हे खः, स्वास्थ्यया जिम्मा धइगु चाहिँ ध्वाथुइकेत थ्व चाहिँ अभियान झीसं चले यानाच्वना। थःगु थ्व दु नि, डाक्टर थः जुइमाः धकाः। आः थ्व झीसं थ्व गु पुचः, धाले छगू समूह। प्रकृति प्रेमी समूह, गु तयार जुल थ्व निरोगी धाम। हजुर। थ्व गबलय् नीस्वनादियो, गबलय् थ्व पलिस्था जूगु खः, थुके मुख्य आजु विशेष थ्व ज्या छु यानादी थुके? थ्व लगभग 20 वर्ष न्हिर, 2058 सालय् चाहिँ थ्व स्थापना जूगु। थुके मू खँ चाहिँ थःगु स्वास्थ्य थःगु ल्हातय् कायेमाः। उकिया लागि चाहिँ झीसं चाहिँ उचित आहार, विहार व विचार स्वंगू खँ। न्हय्‌गू त्वनेगु आहार, शरीरया गतिविधि विहार व मनया दिमागया गतिविधि विचार। थ्व चाहिँ उचित जुइमाः। थःगु स्वास्थ्य थःगु ल्हातय् कायेगु चाहिँ साधन छु खः धाःसा थ्व स्वंगू साधन झीके दु। प्रकृतिं ब्यूगु झीत आहार, विहार व विचार। थ्व स्वता झीसं चाहिँ गथे यायेमाःगु खः, अथे यात धाःसा व उचित धाइगु का। उकिं उचित यानाच्वन धाःसा झी सदां निरोगी जुयाच्वने फइ। व गुबलें छुं जुयाः थ्व गडबड जुल धकाः धाःसा नं उचित आहार विहार व विचार यात धाःसा झी निरोगी जुइत छुं हे थाकु मजू। थ्व चाहिँ अःपु नं दु। अधिकांश अवस्था छुं हे वासः प्रयोग मयासें अपरेसन याये मयाक थःम्हं थःत हे ठीक याये फु हरेक व्यक्तिं। हरेक व्यक्ति। थ्व खँ मथुयाः जक गडबड जुयाच्वंगु खः। आः संसारय् अधिकांश मनू रोगी दुःखी जुयाच्वंगु थुलि खँ मथुयाः खः। थुलि खँ थुइके फत धकाः धाःसा निरोगी व आनन्दपूर्वक म्वायेत चाहिँ छुं हे थाकु मजू, चाहे संसारय् न्ह्यागु हे समस्या जुइमा। आः दु नि, छगू धाये गथे कि न्हाचः झीसं ज्याझ्वः दकलय् न्हापां नं धया कि थौंकन्हय् अवस्था कोरोना यक्व हे मनूत ख्याना नं च्वंगु दु, सिना नं च्वंगु दु, स्याना नं च्वंगु दु, अवस्था थें च्वनाच्वंगु दु थौंकन्हय्। लिलिसे लकडाउन अवस्था। आः छि छम्ह थःथम्हं डाक्टर, आः झीपिं दक्व डाक्टर धकाः धयादिल। छिसं स्वयं थ्व कोरोनायात ल्वायेत या थ्व लकडाउनया अवस्था छि गय् यानाः थःगु न्हि बिकाच्वनादिया? दकलय् न्हापां छिगु खँ न्यनाः द न्हिलेमास्ति वल का। कोरोना ख्यानाच्वन, कोरोना ख्याःगु मरु। कोरोनाया नामय् गु हल्ला जुल, उकिं चाहिँ ख्यानाच्वंगु दु का मनूतय्‌त। कोरोना चाहिँ झीत ख्याःगु मरु, व सुंक च्वना। आः समाचारय् झीगु मिखां उकिं रे। समाचार छु धाःसा हल्ला जुल। कोरोना झीगु मिखां न्ह्याये मरु, थ्व चस्मा तयाः नं न्ह्याये मरु, सामान्य सूक्ष्मदर्शक यन्त्रं स्वयाः नं न्ह्याये मरु, इलेक्ट्रोनिक सूक्ष्मदर्शक यन्त्र माः उकियात। मखु ला। उकिं स्वल धाःसा तिनि व कोरोना धाइम्ह खने दइ। आः कोरोना मखंसे कोरोनाया खँ न्यनाः, कोरोनाया हल्ला न्यनाः चाहिँ मनूत ग्यानाच्वंगु दु। आः थुकिया अर्थ कोरोना मरु ला धकाः धायेत्यनागु मखु। कोरोना दये मरु धकाः धायेत्यनागु नं मखु। स्वइपिन्सं स्वल, खनीपिन्सं खन, थथे दु धकाः न्हि धकाः खँ वल। अले कोरोना चाहिँ थथे थथे याइ धकाः हल्ला अप्वः चले जुल। मखु ला, उकिं यानाः चाहिँ मनूत ग्यानाच्वंगु का। वं ख्यानाच्वंगु मखु, मनूत ग्यानाच्वंगु अवस्था का। हल्लां यानाः ग्यानाच्वंगु अवस्था। हल्ला अप्वः जुल का। गु किसिमं जुइमाःगु खः, व स्वयां अप्वः हल्ला जुल। उकिं ग्यानाच्वन। आः मनूत सिनाच्वन। थौं मे 1 तारिख तक संसारय् 33 लाख मनूतय्त चाहिँ कोरोना, कोभिड-19 पोजिटिभ खनेदुगु दु का। थौं सुथय् तकया हिसाब का थ्व। उकी मध्ये चाहिँ 10,42,000 मनूत पोजिटिभ जूपिं मनूत चाहिँ नेगेटिभ जुयाः लने धुंकल धायेमाल का, मखु ला। लने धुंकल का। अले लगभग 2,34,000 मनूत चाहिँ कोरोना लगायत मेमेगु रोग नं दु, कोरोना लगायत रोगं चाहिँ मन्त धइगु चाहिँ खबर दु का। 33 लाख मध्ये 2,34,000 चाहिँ मन्त, 10,42,000 चाहिँ लने धुंकल। आः उकी मध्ये आः लगभग 19 लाख मनूत चाहिँ अःपुक लनीगु अवस्थाय् दु का, माइल्ड, एकदम कम जक लक्षणत दु का। तर थ्व कोभिड-19 विषयलय् थुलि अप्वः चाहिँ समाचार वल। आः झी द्यनेत्यंकाः नं वया समाचार, दनेसातं नं वया समाचार, न्हिनय् नं वया समाचार, जानं बजिनय्बलय् नं वया समाचार जूबलय् चाहिँ ए बाबा, मनूत चाहिँ कोभिड-19 धइगु रोग वय्सातं तिनि सीगु थें अवस्था खनेदत। अवस्था खनेदत। थुकिं यानाः चाहिँ अले मनूत चाहिँ ग्यायेगु अवस्था वल। कोरोना थःम्हं हे मखु कि मनूत थः हे ग्यानाः चाहिँ च्वंगु अवस्था। व कोरोना यानाः चाहिँ संसारय् त्रास फैले जूगु मखु कि मनूतसं हल्ला अप्वः यानाः चाहिँ त्रास फैले जूगु अवस्था का। चाइनाय् लकडाउन यानाः ठीक जुल धइगु किसिमं चाहिँ नेपालय् नं लकडाउन जुल। नेपालय् लकडाउन जूबलय् चाहिँ उबलय् छम्ह मनू तिनि पोजिटिभ, नकतिनि पोजिटिभ जू धाःगु। छम्ह मनू चाहिँ न्हापा हे पोजिटिभ जुयाः लने धुंकूम्ह, चाइना वःम्ह, झी लिहां वःम्ह झी विद्यार्थी छम्ह, वय्कःके चाहिँ कोभिड-19 या लक्षण नं खनेदत, अले टेस्ट याःबलय् कोभिड-19 प्रमाणित नं जुल का। वय्कः छम्ह चाहिँ न्हापां चाहिँ टेकुइ च्वन, निन्हु प्यन्हु टेकुइ च्वने धुंकाः व छेँय् वनाः चाहिँ क्वाःगु लः त्वनाः, क्वाःगु झोल त्वनाः, आराम यानाः, आइसोलेसनय् च्वनाः चाहिँ थःम्हं थःत ठीक यात का। चैत्र 11 गते थ्व लकडाउन सुरु याये न्ह्यः, उखे छन्हु निन्हु न्ह्यः चाहिँ छम्ह मनू, फ्रान्सं लिहां वःम्ह छम्ह चाहिँ झी मनू, लेडी, युवती। मखु ला, वय्कःत चाहिँ कोभिड-19 प्रमाणित जुल धकाः धायेसाथं सरकारं चाहिँ 11 गतेनिसें लकडाउन सुरु यात। आः थौं तक नं लकडाउनया अवस्था तिनि का। छगू न्यने नि, गथे कि आः खय्‌त लकडाउनया अवस्था खः। झी जनता आः नं व कथं हे मनय् ग्याःचिकु तयाः च्वनाच्वंगु दनि। तर गुलिसिनं चाहिँ थ्व लकडाउनया च्यूताः मतसे, कोरोनाया च्यूताः मतसे व कथं जुया नं च्वंगु दनि। थीथी थासय् खने नं दु। तर धायेगु खःसा थ्व कोरोना न धुँ खः, न भालु खः, न खय्‌त ला थ्व थें ल्वय् न्हापा यक्व वर्ष न्ह्यः नं खने दु धकाः धाइ। थ्व धात्थें थ्व कोरोना धयागु छु खः, गज्याःगु खः थ्व कोरोना? आः थ्व कोरोना, आः छिकपिन्सं नं न्यने धुंकूगु हे खँ जुइमाः थ्व, मखु ला। कोरोना धयागु भाइरसया छगू जात का। भाइरस धयागु झीगु मिखां नं न्ह्याये मरु। थ्व आः तक गु धइथें ले, जस्तै आः थ्व कोरोना खय्‌त न्हापा नं दु, यक्व न्ह्यः दु, यक्व वर्ष न्ह्यः दु, तर गय् धाःसा आः वयाः मनूत वया लक्षण खः, जस्तै सेखं चाइ, मुसु वयो, थीथी वया लक्षण, ज्वर वयो खः। तर आः जक ग्यायेमाः या आः जक मनू सीमाः थ्व खास, थ्व एकदम थ्व गय् खः? आः जक मनू सीवे मखु नि। आः झी पश्चिम युरोप व अमेरिकाया खँ ल्हायेगु खःसा, इमिथाय् थ्व आः झीथाय् भचा अप्वः चिकु थाय् जुल, अप्वः चिकु थाय् जुल। इमि हरेक चिकुलाया न्ह्यः चाहिँ थ्व इन्फ्लुएन्जा, फ्लूया विरुद्ध, फ्लू धकाः धाइ कि छोटकरी। इन्फ्लुएन्जा, झीसं चाहिँ थन सेखं ज्वर, सेखं मुसु ज्वर धकाः झीसं चाहिँ नेवाः भाषां अथे धाइ। इमिसं चाहिँ इन्फ्लुएन्जा फ्लू धकाः धाइ का। व फ्लूया विरोधय् चाहिँ भ्याक्सिन, खोप, हरेक वर्ष चिकुला सुरु जुइ न्ह्यः इमि भ्याक्सिन कायेगु चलन दु का। उके चाहिँ इन्फ्लुएन्जा भाइरसया भ्याक्सिन कायेगु चलन दु। आः झीत चाहिँ थ्व सेखं उत्पन्न याइगु भाइरसत गुलि दु धकाः धाःसा संसारय् 200 सियां अप्वः दु का। उके मध्ये राइनो भाइरस दक्वसिबय् अप्वः का। Rhino virus, influenza virus, corona virus. थ्व न्हापांनिसें दु चिज। दु चिज। आः थ्व नोभेल कोरोना भाइरस धइगु चाहिँ कोरोना भाइरसया न्हू प्रजाति जन्म जुल थें च्वं धइगु चाहिँ आः खबर वःगु जुल का, समाचार वःगु। आः न्हू प्रजाति थ्याक्क खः ला कि मखु, गथे खः, थुकिया डिटेल चाहिँ अनुसन्धान याइपिन्सं यानाच्वंगु हे दनि का, पूमवंनि का थ्व। तर थुकिया लक्षण छु ला धाल धाःसा स्याखं चाइगु। मखु ला, राइनो भाइरसं नं स्याखं चाः, इन्फ्लुएन्जा भाइरसं नं स्याखं चाः, हैन? आः न्हापा थ्व सार्स, मर्स, H1N5, आः विभिन्न किसिमं भाइरसं नं स्याखं चाः का। स्याखं चाइ। स्याखं चाःबलय् ठीक ढंगं झीसं चाहिँ थःगु व्यवस्था मिले याये फत धकाः धाःसा स्याखं लनावनी। मखु ला, झीसं व्यवस्था बांलाक मिले याये फुसा छन्हु हे स्याखं लं का। झीगु शरीरय् गुगु किसिमं माःगु व्यवस्था यात धकाः धाःसा छन्हु हे लं का थ्व। ताले झी याये सत धकाः धाःसा। न्हापा धाये झी पुलांगु कथं धाःगु कथं जस्तै धापू दुगु कथं प्यन्हु दय्काः लनी धइगु किसिमं खँ धाःसा छन्हु हे लं। 7 दँ दय्काः लनी, वासः याःसा 7 दँ दय्काः लनी, मयाःसा हप्ता दिनं लनी धइगु उखान हे दु नि। तर छन्हु लं। तर छन्हु नं लंके ज्यू का। छु याये वल धकाः धाःसा स्याखं चाःगु अवस्था। स्याखं चाइगु गन, थन न्हासय् च्वकांनिसें छातिया क्वय् तक। झी स्वां। फोक्सो धाइ नि। थ्व फोक्सोया क्वय् तक चाहिँ श्वासया मार्ग का। श्वास प्रश्वासया मार्ग। स्वांया बेस तक, न्हाय् च्वका तक। थ्व थासंनिसें थन तकया झीगु गुगु शरीरय् गुलि टेम्परेचर जुइमाःगु, तापक्रम जुइमाःगु खः, व तापक्रम मेन्टेन याये, कायम याना तये फत धाःसा झीत गुलिसां स्याखं चाइ मखु का। आः झी न्हाय् बन्द जुइबलय्, सासः ल्हाये थाकुइबलय्, मुसु वइबलय्, थनंनिसें थन कपाः, मखु ला, कथु, छाति क्वाकाबिल धाःसा छितः सासः ल्हाये नं अःपुइ, मुसु वयेगु नं बन्द जुइ का। न्हि सुलसुल वयाच्वंसा न्हि सुलसुल वयेगु नं बन्द जुइ का। ताले व झीसं व किसिमं क्वाकेगु गुगु अवस्था क्वाकेगु अनेक उपाय दु। ख्वातु तपुलि पुनाः थन तक क्वाके जिल। मखु ला? झी माकः तपुलि धाइ नि। अज्याःगु तपुलि पुनाः चाहिँ थन तक क्वाके जिल। गःपतय् गलबन्दी हिने जिल। मखु ला? छाति लं फी जिल, स्वेटर फी जिल, ज्याकेट फी जिल। आः उलि मगाःसा हट ब्याग, छुं नं क्वाकेगु पति ब्याग। मखु ला? लःया ब्याग जुइमा, इलेक्ट्रिक ब्याग जुइमा, या छुं नं क्वाकेगु पति सिसि क्वाकाः चाहिँ अःपा क्वाकाः न्ह्याथें नं छि कापतं हिनाः लुमलुम धाय्काः तल धकाः धाःसा छितः सासः ल्हायेत अःपुइ का। अथवा थन सासः ल्हाये थाकेगु कारण छु ला धाःसा झीसं नयेगु त्वनेगु गडबड यानाः कफ बढे जुइ का। न्हासंनिसें थ्व फोक्सोया क्वय् तक चाहिँ कफ बढे जुइ। कफ बढे जुइबलय् कफ अप्वः थ्व चाहिँ हि कफ बढे जुइ। अले हिपाखें कफ पिहां वइथाय् गन गन ला? फोक्सोय्, अले थ्व ब्रोन्कस, श्वास नाली, न्हाय्। थन साइनस एरिया। पिनास जुइ एरिया धाइ नि, साइनसाइटिस, अंग्रेजीं साइनसाइटिस जुइ धाइ, पिनास त साइनसाइटिस, थ्व एरिया। थ्व एरिया चाहिँ कफ पिहां वइ का। अले अप्वः कफ पिहां वल ला, वांछ्वये माल ला चाहिँ शरीरं चाहिँ झोल यानाः कफत वांछ्वइगु, उइत स्याखं चाःगु धकाः धाइ। स्याखं उ अवस्थाय् आः झीसं थन क्वाकाबिल, थन क्वाकाबिल, थन क्वाकाबिल, गुलि टेम्परेचर जुइमाःगु खः। झीगु शरीरया टेम्परेचर गुलि धाल धाःसा 98.6 डिग्री फारेनहाइट। शरीरया टेम्परेचर उलि का। उलि थन मेन्टेन यानाच्वने फत, लुमुलुमु लुमुलुमु धाय्काः क्वाकाच्वने फत धकाः धाःसा, अले व कफ बने जुइगु प्रोसेस कम जुइ का। गथे कि झी पुलांपिं धापू नं दु कि धयानुगु थ्व स्याखं चाःगु सम्बन्धी झी दच्छि निकः ति स्याखं चायेमाः। अथवा रोग नं उकिं पिहां वनी, यंतेन धइगु खँ दु। थ्व धात्थें गय् खः? थ्व गथे खः धाःसा, यदि झीके विकार दःसा दच्छि छकः निकः स्याखं चायाः व विकार पिहां वनेमाः का। तर विकार मरुसा दच्छि छकः निकः नं स्याखं चायेमाः धइगु जरुरी मरु का। आः थ्व कोरोना गु नोभेल कोरोना कोभिड-19 जुइगु पति नं छु धाल धाःसा स्याखं चाइगु खः, सुरु। आः स्याखं चाःबलय् झीसं नये मज्यू चिज नल धकाः धाःसा मुसु वइगु खः। अले ज्वर वइगु खः। मुसु वयाः नं ज्वर वयाः नं झीसं चाहिँ लालाथि यानाच्वन धाःसा अले क्वय् वनाः फोक्सो, स्वां मनाः चाहिँ निमोनिया जुइगु खः। अले सासः ल्हाये थाकुइगु खः। व अवस्थाय् नं झीसं नये मज्यू चिज नयाच्वन, बल्लाइ धकाः चाहिँ ला, खेँ, दुरु, धौ, मखु ला, यक्व यक्व जा अज्याःगु नयाच्वन धकाः धाःसा अले सासः ल्हाये मफयाः थ्व फोक्सो फेल जुयाः फोक्सं यायेमाःगु ज्या खः, स्वां यायेमाःगु ज्या याये मफयाः चाहिँ व रोके जुल ला, अले सासः ल्हाये मफयाः चाहिँ मनू सीगु का, निमोनिया जुयाः लास्टय्। मखु ला, जुइ व खः, व स्याखं चायाः नं जुइगु खः, स्याखं स्यनाः ठीक ढंगं उपचार मयात धाःसा झी अमेरिका थेंज्याःगु विकसित देशय् नं, थ्व 2020 यां न्ह्यः, कोरोना वयेसियां न्ह्यः हे हरेक वर्ष स्याखं, मुसु व ज्वरो वयाः मनूत कम सित धाःबलय् नं 12,000 सिनाच्वंगु दु। अप्वः सित धाःबलय् 61,000 तक सीगु दु का। आः थौं तकया केसय् चाहिँ थुसी चाहिँ 67,000 थ्यन का। आः थ्व थ्यंगु चाहिँ हल्ला अप्वः जुयाः नं थ्यंगु जुइ फु। आः सित धकाः गु तथ्याङ्क वयाच्वंगु दु, उकी चाहिँ मेमेगु रोग थाःपिं मनूत नं जुइ फु। मखु ला, झीत यकिन तथ्याङ्क चाहिँ झीसं मस्यू। आः गु तथ्याङ्क न्ह्यःने वल, व आधारय् धायेबलय् चाहिँ गज्याःपिं मनूत सिनाच्वंगु दु धकाः चाहिँ झीत विश्व स्वास्थ्य संगठनं न्ह्याबौ तथ्याङ्क चाहिँ यक्व उमेर दुपिं, अले न्हापांनिसें पुलांगु रोग, मुटुया रोग, दमुया रोग, डायबिटिजया रोग, मेमेगु रोग दुपिं, प्रेसरया रोग दुपिन्त चाहिँ थ्व कोरोना अप्वः च्यापे जू जू। अज्याःपिं मनूत अप्वः सिनाच्वंगु दु, तर यङपिं नं सिनाच्वंगु दु, युवात नं सिनाच्वंगु दु, छम्ह निम्ह अज्याःपिं नं दु। क्वाःगु झोल, सुप आहार। झी चाहिँ गुकें चाहिँ झी शरीरय् गर्मी बढे याइ। मखु ला, इमु लः, इमुया सुप, अले झी दुस्चुया सुप, हलु लःया सुप। मखु ला, थज्याःगु थज्याःगु चाहिँ धौ दुरु थज्याःगु मनसे, अन दुरु हलु तयाः नं अभ्यासं फाइदा जुइ मखु। दुरु हलु तयाः नं अभ्यासं थाय् धाःसा दुरु चाहिँ कफ बढे याइ, हलुलं चाहिँ गर्मी बढे याइ खः। व निगू छाय् ल्वाकछ्याये माल ककटेल बेकार हे। थ्व अवस्था गर्मी बढे याःगु चिज जक छुं समय लागि नये माल का, त्वने माल का। गर्मी बढे जुइ धुंकाः अले झी शरीर गु ठीक जुइ खः, व अवस्था अले न्ह्यागु नःसां जुइ। न्ह्यागु नःसां जुइ धइगु मतलब शरीर ज्यू, छु ज्यू व नयेगु खः। व फुक्कं नये जुइ तिनि। आः हे फुक्कं नयेमाः धइगु जरुरी मरु। उकिं स्याखं चाइबलय्, मुसु वइबलय्, ज्वर वइबलय् चाहिँ ला, खेँ, दुरु, धौ थज्याःगु आइटम थी हे मज्यू। थिल धाःगु चाहिँ झीत चाहिँ समस्या बढे जुयावनी का। थ्व चाहिँ जिं यक्व थ्व विषयलय् चाहिँ अध्ययन अनुसन्धान याना, खना, थःमाथि नं प्रयोग याना सी दुगु खँ का। मखु ला, झीगु पुलांगु शास्त्रय् नं थ्व हे च्वयातःगु दु। त व्यवहारय् प्रमाणित नं जुयाच्वंगु दु का। आः थ्व हे केसय् गु समाचार वल, उकी नं आः थ्व दुरु त्वने मज्यू धइगु चाहिँ, दुरुया आइटम प्रयोग याये मज्यू, ख्वाउँ प्रयोग याये मज्यू धइगु चाहिँ अमेरिकां नं वया समाचार वःगु दु, बेलायतं नं वया समाचार वःगु दु। बेलायतय् ठीक जूम्ह मनुखं छु धाःसा दुरु चाहिँ थी हे मते। दुरुया आइटम थी हे मते, थ्व जुइ धुंकाः। लः चाहिँ त्वनाच्वँ धकाः चाहिँ समाचार वःगु दु। धायेबलय् उकिं थ्व खँ सीकाः झी मग्याये माल। ए, थुलि अःपुक चाहिँ लनीगु खः खनी का। गथे खः झी साधारण स्याखं ज्वर मुसु लनीगु खः, अथे हे नं लनीगु खः। आः झीसं थ्व प्रकृति प्रेमी समूहं गु खँ उचित आहार विहार विचारया खँ न्ह्यथनाच्वनागु दु। थ्व खँयात ध्वाथुइकेगु खः ला, बांलाक थुल धकाः धाःसा, आः थ्व रोग खनाः ग्याये माःगु हे मखु। आः रोग खनाः मग्याः धकाः हानं थ्व सरकारं लागू याःगु लकडाउन उल्लंघन यानाः पिने चाःहिउ वनेमाः धइगु नं मखु। मखु ला, सरकारं जनताया कल्याणया लागि लकडाउनया व्यवस्था यात। आः थुइत पालना यायां थः मग्यासे यायेमाःगु ज्या यानाच्वने माल। अले नियमित एक्सरसाइज नं यायेमाल। एक्सरसाइज यात ला म्ह क्वाना वइगु, म्ह क्वाना वल ला सासः ल्हाये अःपु याः। म्ह क्वाकाः चाहिँ झीगु थ्व शरीरय् चाहिँ हिया सञ्चालन, ब्लड सर्कुलेसन, रगत गु खः सर्कुलेसन, हिया सञ्चालन बांलाक जुइ, हिया सञ्चालन बांलाक जुल ला सासः ल्हाये बांलाक फइ। एक्सरसाइज नं याये माल। क्वथाय् लकडाउन धकाः क्वथाय् द्यनाच्वनेगु मखु। आः पिहां वने मज्यूसा थां क्वां जुया जूसां मेगु छुं नं याये मसः, व्यायाम छुं नं याये मसःसां थां क्वां, थां क्वां जुया चाहिँ स्वाहानय् थां क्वां, थां क्वां जुयाः कःसि वनाः खुल्ला हावा नयेगु। खुल्ला हावा व सनलाइट थुकिया लागि दक्वसिबय् तःधंगु बांलाःगु उपाय का, प्राकृतिक उपाय मध्ये। अले उचित आहार। छगू दनि मेगु छगू खँ, आः खँ छकः धाये। गथे कि थ्व कोरोना झी धायेगु खः चाइनानिसें सुरु जू धकाः धाइ। अले अन चाहिँ डिसेम्बरया लास्ट लास्टपाखे न्ह्याःगु। अन न्ह्याये धुंकाः गुगु रूपं चाहिँ झी जःलाखःला देय्, इन्डिया, नेपाः जुल। व किसिमं लाःसा नं थन झीथाय् नेपालय् खासै खने मरुनि। व जुजुं जुजुं विभिन्न देशय् थ्यं वन। तर अले उकिया लागि गुगु ला नेपालय् नं बिस्तारै न्ह्यलं चाय्‌का हल। साबुनं ल्हाः सिलेमाः, पटक पटक ल्हाः सिलेमाः, सफा जुइमाः, येनतेन धयागु खँ दु। तर झी नेपालय् उ किसिमं सफा जुइ मसःसां नं थन तुरुन्त व रोग मलाः। तर गु अमेरिका, जापान, इटली, थीथी देशय् गु स्पेन, इपिं ला तसकं सफा यायेमाःपिं, फोहोर पटक मयःपिं। तर इमिथाय् याकनं व रोग गय् जुयाः ज्वं खः ले सा? थ्व झीथाय् व किसिमं थथे धकाः ठ्याक्क धाये जा मिले मजुल, तर जिगु अनुमान का। पश्चिम युरोप, युरोप व अमेरिका च्वंपिं मनूतय्‌सं हरेक वर्ष, जिं न्हाचः नं सायद धाये धुन, हरेक वर्ष थ्व चिकुला सुरु जुइ न्ह्यः हे स्याखं ज्वरया, स्याखं चाइ धकाः चाहिँ खोप काइगु का, भ्याक्सिन काइगु। धाःबलय् इमिके चाहिँ इम्युन पावर कम का, स्याखं रोके यायेगु इम्युन पावर कम का। प्राकृतिक गु प्रतिरोध शक्ति चाहिँ इमिके कम का, थुकिया अर्थ। भ्याक्सिन कायेमाःगु अवस्था का इपिं। आः इमिसं भ्याक्सिन कायेमाःगु छाय् धाल धाःसा थ्व विकसित देश धाःपिन्थाय् चाहिँ आः थ्व अमेरिकी सरकारया स्वास्थ्य निर्देशिका जनतायात चाहिँ खँ ल्हायेगु खःसा इमिसं चाहिँ 35 प्रतिशत क्यालोरी चिल्लोपाखें कायेमाः, उकिं चिल्लो चाहिँ 35 प्रतिशत चाहिँ क्यालोरी कायेगु हिसाबं नयेमाः धकाः चाहिँ इमिसं चाहिँ गाइडलाइन हे ब्यूगु दु का। न्हापांनिसें पिनेगु। आः थन छाय् थथे मजुल ला? मखु ला, थ्व कारणं अन अप्वः मनूतय्त रोग नं लगे जुल, अप्वः मनूतय्त थ्व हे नामय् सित धकाः समाचार नं वल का। तर नेपालय् गु किसिमं प्रचार जुल, कोरोना चाहिँ एकदम हे संक्रामक, सरे जुइ रोग, जंगलय् चाहिँ मि नइबलय् गु किसिमं सरे जुइ, अथे हे सरे जुइ रोग, उकिं चाहिँ सोशल डिस्टेन्सिङ यायेमाः धकाः विश्व स्वास्थ्य संगठनं सर्कुलर जारी यात का। अथे तुं थन नं चाहिँ 1 मिटर, 2 मिटर पाकाः जक नापलायेमाः धइगु खबर नं थन नं वल का। मखु ला। धायेबलय् गु किसिमं सरे जुइ धकाः चाहिँ अनुमान याःगु खः, उ किसिमं सरे जूगु नं खने मन्त का नेपालय्। आः थुकिया कारण छु धाल धाःसा नेपालय्‌पिं मनूत अप्वः यानाः खुला हावाय् च्वनीपिं। खुला हावाय् च्वनीपिं। सेखंया भ्याक्सिन थन मकाःपिं। मखु ला। अन थें अप्वः चिल्लो नं मनःपिं। अय्‌जूबलय् चाहिँ हरेक वर्ष थन चाहिँ सेखं चायाच्वंगु हे दु। उकी मध्ये कोरोना जातिपाखें नं चाःगु जुइ फु, राइनो जातपाखें नं चाःगु जुइ फु, इन्फ्लुएन्जापाखें नं चाःगु जुइ फु। व चाःगु कारणं यानाः चाहिँ, अले छकः चाहिँ भाइरस लगे जुइ धुंकाः छु जुइ धाल धाःसा शरीरय् व भाइरसया विरुद्धय् प्रतिरोध शक्ति विकास जुइगु, खोप धइगु हे व का। प्राकृतिक खोप का व। आः थ्व भ्याक्सिन दय्‌केगु धकाः गु प्रयत्न जुयाच्वंगु, थ्व भ्याक्सिन धइगु नं व हे का। भ्याक्सिन धइगु छु धाल धाःसा व हे भाइरसत चाहिँ न्यून अंशय् चाहिँ बीगु का। झी सर्पया बिख चाहिँ बियाः चाहिँ सर्पं न्याःसां चाहिँ मसीगु याइगु झी बाखंत न्यना नि, फिल्मय् स्वये नि, अथे हे तुं भ्याक्सिन धइगु चाहिँ व हे भाइरसया चाहिँ न्यून अंश बीगु, अले रोग उत्पन्न याकेगु, अले हल्का ज्वर वः, सेखं चाः थें जुइ, अथें मदयावनी। अय्‌जुइ धइगु छु धाल धाःसा शरीरय् चाहिँ अज्याःम्ह वल धाःसा थथे यानाः चाहिँ ल्वायेमाः नि धकाः चाहिँ शरीरय् दुने एन्टिबडी तयार जुइगु। शरीरं चाहिँ व लुमंका तइगु। अले लिपा हानं अज्याःम्ह नाप सम्पर्क जुल धाःसा चाहिँ शरीरं थःम्हं थःगु व्यवस्था यानाः चाहिँ लक्षणत छुं नं पिहां मखु, पिहां वःसां हल्का जक जुइगु। सायद थ्व हे जू जुइमाः। छगू दुने थ्व वासःया खँय् पिहां वंबलय् आः झी चाइनाय् गुकथं सुरुवात जूगु खः, अन न्ह्याःगु खः थ्व ल्वय् कोरोना। लिपा अन मदया नं वन धाइ। तर आः बजारय् या अन थासय् गु मनूत निष्फिक्री रूपं आनन्दं जुयाच्वंगु दु। वय्‌कःपिन्सं वासः नं छुं किसिमं उत्पादन यात धाइ। थ्व सेखं वासः मदुसा थ्व उत्पादन गु कोरोनाया गु छु वासः ले थ्व? उकिं कोरोनाया वासः क्वाःलः। ख्वाउँगु थाय् क्वाका ब्यू। मखु ला, क्वाकल धाःसा शरीरं हे थःम्हं मेन्टेन याइ का वयात। थ्व इम्युनिटी थ्व खँ पिहां वः झ्वलय् गु नेपालय् आः विदेशय् थ्व कोरोना थ्यंगु इलय् नेपालय् खासय् मरु। यक्वसिनं हल छु जुल, झीपिं बल्लाःपिं, झीपिं इम्युनिटी पावर दुपिं धइगु किसिमं खँ नं न्यने दु। धात्थें थ्व मस्यूपिन्त झी छगू ज्ञान कने मास्ति वः, इम्युनिटी पावर धाःगु छु खः? इम्युनिटी अंग्रेजी भाय् का। जिं नकतिनि धया नि, नेपाली भाषां उकियात रोग प्रतिरोध क्षमता। क्षमता। इम्युनिटी, एन्टिबडी उकिया चाहिँ सिपाइँ का। रोग प्रतिरोध क्षमता दुपिं। रोग प्रतिरोध क्षमता छु कारणं दइ धाल धाःसा शारीरिक गतिविधि, एक्टिभिटी जुयाच्वन ला। शारीरिक व्यायाम या परिश्रम खुल्ला हावाय् यानाच्वंपिन्त इम्युनिटी दइ का छगू। अले यक्व नया, यक्व ल्ह्वना मच्वंपिं, मतलब ठीक ठीक हे शरीर जुयाच्वंपिन्त इम्युनिटी दइ का। मखु ला। ल्ह्वं हे ल्ह्वंसां नं ठीक ठीक जक नयाच्वंपिन्त, भचा गतिविधि यानाच्वंपिन्त इम्युनिटी, भचा भचा व्यायाम यानाच्वंपिन्त इमिके नं इम्युनिटी दइ का। इम्युनिटी धइगु, मतलब प्रतिरोधया क्षमता इमिके दइ का। आः न्हापा सेखं चाये धुंकूगु, थ्व हे कोरोना जातिपाखें चाहिँ सेखं चाये धुंकूपिन्त नं इमिके नं इम्युनिटी दइ का। चाये धुंकूगु जूसा व कोरोना वय्‌सातं शरीरं यायेमाःगु ज्या यानाः रोके याइ। थप लक्षण विकास जुइ मखु। आः तक थन नेपालय् व चाइना लिहां वःम्ह छम्ह झी विद्यार्थी छम्ह बाहेक म्हिगः तक 57 जना, व नापं यानाः 57 जना जू, मेगु 56 जवानके छुं नं लक्षण खने मरु का। आः तक स्वास्थ्य मन्त्रालयं नं हरेक दिन झीत जानकारी बियाच्वंगु दु। मखु ला, थौं थ्वम्ह थ्यन, तर इमिगु फुक्क चाहिँ स्वास्थ्य स्थिति सामान्य। सामान्य धाःगु छु जुल ला? हाछ्यूं नं मवः, ख्वाकख्वक मुसु नं मवः, ज्वर नं मखु, सासः ल्हाये थाकु नं मजू, छेँ नं जू मरु, छुं नं लक्षण मरु। आः तर जाँच याःबलय् चाहिँ पोजिटिभ खनेदत। मनू स्वयेबलय् नर्मल, जाँच याःबलय् पोजिटिभ खनेदत। आः क्वाःलः त्वंकाः व अन स्वछाः नकाः चाहिँ अन तयातःगु दु। आइसोलेसनय्, मखु ला। आः इपिं च्वनाच्वंगु दु। आः छुं दिं लिपा व नं लन, व नं लन धकाः चाहिँ 8 तक 16 म्ह, 10 तक 16 म्ह लनाः ल्याहां वने धुंकल। झी थ्व दुने आइसोलेसनय् तइबलय् गु स्पेसल आः व कोरोना शंका जूपिं या उमित तइबलय् अन स्पेसल वय्कःपिन्त अन छु याइ खास? अन आः लक्षण दःसा लक्षणया अनुसारं वासः बी। गथे कि ज्वर वःसा ज्वर कम यायेगु वासः बी का अन। स्यात धाःसा स्याःगु कम यायेगु वासः बी। सासः ल्हाये थाकुल धाःसा सासः ल्हाये अःपुइगु वासः बी का। आः मेगु क्वाःलः बियातःगु दु, क्वाःगु नकातःगु दु। मखु ला। आः लक्षण छुं नं मरुपिन्त सामान्य आहार नकाच्वंगु दु अन। क्वाःलः व सामान्य आहार नकाच्वंगु दु। आः लक्षण त छुं नं, इमित वासः बीमाःगु अवस्था खने मरु। वासः बियाच्वन धकाः धाःगु नं मरु, झीत सार्वजनिक रूपं जानकारी ब्यूगु नं मरु। आः अन च्वनावःपिन्सं नं छु वासः बिल धाःसा, वासः छुं नं मखु, आराम याये खः। क्वाःलः चाहिँ त्वनाच्वन धकाः चाहिँ इमिसं जानकारी ब्यूगु दु। धायेबलय् छुं हे मयासें नेगेटिभ जूवनीगु खनेदत। उचित आहार, आः अप्वः उचित आहार मयाःसां भचा भचा अन बियातःगु उचित, पूर्ण उचित आहार जू मजू मस्यू। तर गु बियातल उकिं नं 2 हप्ता, 3 हप्ता, 4 हप्ता भित्र चाहिँ नेगेटिभ जूवंगु दु। वासः छुं हे मयाः, थुकिया चाहिँ वासः मरु नि। उकिं वासः छु धाःसा थः याये का, थःगु स्वास्थ्य थःगु ल्हातय्। ओहो, थुकिं वासः मरु का धयादिल। तर गु आः चाइनातय्सं गु उत्पादन याःबलय् छु भ्याक्सिन धकाः धाल, अले लिपा छु छु पिहां वल, तर व याये धुंकाः थुकिया चाहिँ रिजल्ट वइगु चाहिँ छुं समय लगे जुइ नि? थुकिया न्यनादिसँ। भ्याक्सिन धइगु, वासः धइगु अलग खँ का। भ्याक्सिन धइगु चाहिँ रोग जुइ न्ह्यः रोके यायेत बीगु त भ्याक्सिन धकाः धाइ। खोप, नेपाली भाषां खोप, नेवाः भाषां नं खोप हे धायेमाल, मखु ला झी नेपाः खोप धइगु रोग मजुइमा धकाः रोगया रोकथामया लागि बीगु का। भ्याक्सिन, खोप धइगु चाहिँ रोग रोकथामया लागि बीगु का। वासः धइगु चाहिँ रोग जुइ धुंकाः लंकेत बीगु का। रोग जुइ धुंकाः लंकेत थ्व हे वासः धकाः चाहिँ आःतक संसारय् वासः मरु का। तर थुकिया अर्थ उपाय मरु धइगु मखु नि। वासः जकं मरु का। मनुखं दय्कूगु वासः जकं मरु का। क्वाःलः दु नि। क्वाके ज्यू नि। मखु, वय्कःपिन्सं ला कोरोनाया थ्व रिजल्ट वयेत गुलिसिनं चाहिँ नि स्वला प्यला काइ, खुला काइ धकाः धाः वय्कःपिन्सं गु विदेश देशय् धाइ नि। वासः प्रमाणित यायेत 18 महिना माः का। ट्रायल याना। गिनिपिगय् ट्रायल याइ, माकलय् ट्रायल याइ, अनं तिनि मनूलय् ट्रायल याइ का। तर थन चाहिँ आः यःयःथें जुयाच्वंगु दु का। अमेरिका राष्ट्रपतिं नं का, ट्रायल याना स्वले, थुलिमछि बिरामी दु, ट्रायल याना स्वले धकाः मनूलय्, छकलं मनूयात ट्रायल याइ मखु का। सिस्टम चाहिँ व का। माकःयात, छुँयात, ब्यांचायात, अनेकत टेस्ट याये धुंकाः तिनि माकःयात टेस्ट याये धुंकाः लिपा माकः सियां आः मनू, अले तिनि छगू ट्रायल ग्रुप, निगू ट्रायल ग्रुप दय्काः अले ट्रायल याइ का। मखु ला, उकियात लागि कम से कम भ्याक्सिन विकास यायेत, वासः विकास यायेत 18 महिना मानि धकाः चाहिँ वैज्ञानिकतय्सं धयाच्वंगु दु का। आः व झीगु विषय मखु का, इमिसं धाःगु खँ थ्व का। आः चाइनाय् वासः बिल धाल, झीसं मस्यू खँ। आः अमेरिका चाहिँ राष्ट्रपतिं नं बिया स्वले धकाः धाल। आः थन भारतय् नं बिया स्वले धकाः, आः व मलेरियायात बीगु वासः कुनेन, क्लोरोक्विन, व चाहिँ ब्यु धकाः धाःगु दु। आः थन नेपालय् नं छ्वयाहःगु दु। आः व प्रयोग मजूनि थन। लक्षण खनेदःसा प्रयोग याइगु जुल का व। व चाहिँ प्रमाणित वासः त मखु नि। थ्व कोभिड-19 गु कोरोना डिजिज खः, कोभिड-19 डिजिज उकिया धकाः वासः आःतक बने जू नं मरु, तत्काल बने जुइ मखु। व हे कारणं चाहिँ थ्व लकडाउन याःगु नि। वासः दःसा चाहिँ लकडाउन हे याइ मखु नि। दःसा वासः बी का। थ्व दुने लकडाउन ला सरकारं याःगु खः खः, जनतां नं न्ह्यवः न्ह्यवः ला छुं भचा उकिया नियम पालना याःगु खः। आः नियमं मनूत पुलावने धुंकल। सुथय्‌सा सुथय् उलि म्वःम्वः, सनिलय् सनिलय् म्वःम्वः, न्हिनय् भचा म्हो थें च्वनी। तर मनू झन झन म्हो, रोग थ्व कोरोना बढे जुलिसे मनूत बजारय् वयेगु नं झन अप्वः जुयावल। थ्व मनूत मग्याः खः ला? आः नेपालय् फुक्कसिया स्वास्थ्य सामान्य धयाच्वंगु नि। आः मनूतय् मनय् गु डर बसे जूगु खः, व सायद कम जुल जुइमाः। हला। आः नागरिक कर्तव्य चाहिँ सरकारं लकडाउन यातले लकडाउन पालना याना च्वनेमाः। नागरिक, असल नागरिक कर्तव्य चाहिँ लकडाउन पालना याना च्वनेमाः। तर लकडाउन हे उपाय जक मखु। आः थ्व नं सरकारं विचार यानाच्वंगु दइ। आः 25 गते तक लकडाउन घोषणा तःगु दु। आः 25 गते तक झीसं पालना यायेमाल। 25 गते न्ह्यः छु निर्णय याइ? सदां लकडाउन यानाच्वना, मैले अर्थतन्त्र खतम जुइ, मनूतय् गुलि मनूतय्त गज्याः गज्याः समस्या जुइधुंकल। कोरोना मेगु न्ह्यागु जूसां ज्यू, कोरोना जक सी मज्यू धइगु जक मखु। मखु ला, मनूत जक सिनाच्वंगु दु। बुक्क मनूत जक सी। जिं न्हाचः धाःथें 1,60,000 मनूत जक न्हिं न्हिं सिनाच्वंगु दु। मखु ला, उकिया डबल मयाक बुनाच्वंगु दु। बुयाच्वंगु नं दु मनूत। जन्मे जुयाच्वंगु नं दु, मखु, थ्व जक प्रकृतिया नियम खः। उकिं आः थ्व लकडाउन यानाः आः गु अवस्थाय् झी नेपाल दु आः, थन रोग फैले मजुल। आः थ्व लकडाउनया कारणं जुइमा या झी इम्युनिटी पावर बढे जुया जुइमा, न्ह्यागु जुया जूसां थन रोग फैले मजुल। नापं द्यंपिन्त नं रोग सरे मजुल धाइसिनि आः थ्व लकडाउनत चाहिँ हटे यायेगु विषयलय् चाहिँ सरकारं याकनं निर्णय यायेमाः का थ्व। थ्व याकनं निर्णय मयात धाःसा आः थ्व समस्या चाहिँ मेमेगु समस्या अप्वः वइ का। आः छगू हे कोठाय् च्वनीबलय् मनूतय्त मानसिक समस्या जुइ। आः खुला हावाय् पिहां वये मखन, निभालय् वने मखन धाल धाःसा उकिं मेगु रोग पिहां वइ। उकिं लकडाउन चाहिँ याकनं हे थुकियात चाहिँ सेफ ल्यान्डिङ याना यंके माल। हटे यायेगु विषयलय् जिं स्वयेबलय् जा नेपालय् अज्याःगु तःधंगु समस्या मखंगुलिं, खने मरुगुलिं, आःतक खने मन्त नि। खने मरुगुलिं झीगु सिमानाय् कडा यायेगु, आःतक पिने वःपिं अप्वः जुल। मखु ला, उकी मध्ये विदेशीत गुलि 14-15 जना विदेशीत दु थें भारतं वःपिं। ल सिमानाय् कडा यायेगु, लक्षण दुपिन्त रोके यायेगु, मखु ला। लक्षण मरुपिन्त आः छु छु यायेमाः यानाः चाहिँ लकडाउन चाहिँ सेफ ल्यान्डिङ यानाः थुकियात चाहिँ लकडाउन हटे यायेगु उपाय चाहिँ स्वयेमाः। थ्व सन्दर्भय् थ्व लकडाउनया खँ जुल। थ्व हे झ्वलय् गथे कि आः झी थ्व न्यंदु अनुसार चाइना धाये या विभिन्न वासः यायेगु क्षमता बांलाःपिं, इटली, स्पेन, अस्ट्रेलिया, वय्कःपिनि गु वासःया क्षमता बांलाः, वासःलय् एकदम नां जाःपिं वय्कःपिं, अन आपालं स्यू ला खः। तर डाक्टर स्वयं गु वासः याइपिं, गु कोरोना लिसे ल्वायेत तयार जूपिं या कोरोना लिसे वासः याइपिं डाक्टर नं सिनाच्वंगु दु। थ्व छु जुयाः ले? हरेक जक मनू हे खः नि, डाक्टर नं मनू हे खः। मखु ला। कोरोना सित धकाः धाल, उ किसिमं। खये फु, खये फु धइगु नि। मखु धकाः झीसं यदि अज्याःगु समाचार वःगु खःसा, प्रामाणिक समाचार वःगु खःसा, उइत इन्कार यायेगु विषय मखु। छाय्धाःसा रोग सरे जुइ फु, उत्पन्न जुइ फु। उत्पन्न जूगु अवस्थाय् ठीक ढंगं चाहिँ उइत चाहिँ म्यानेज याये मफुत धाल धाःसा रोगं मनू सी। आःतक संसारय् गुलि नं सिनाच्वंगु दु, रोगं सिनाच्वंगु दु नि। मनूतय् सरदर आयु 100 वर्ष धकाः धयातःगु दु। तर संसारय् 100 वर्ष म्वाना सीपिं मनूत चाहिँ कम हे तिनि नि। संसारय् विकसित, सियां विकसित धाःगु देशय् नं सरदर आयु गुलि धाःसा 85 वर्ष। इटली 82 वर्ष। अन एकदमै मेडिकल सुविधा एकदमै यक्व दु, तर सुविधां चाहिँ निरोगी जुइ मखु नि। सुविधां छु जुइ धाःसा उपचारया सुविधा जक जुल का। तर रोग निरोगी यायेगु सुविधा चाहिँ मरु नि। संसारय् निरोगी यायेगु सुविधा गनं नं मरु नि। उकिं स्वास्थ्य सेवाया सुविधा बढे यानाः मनू निरोगी जुइ मखु धइगु प्रमाण का थ्व। अमेरिका, पश्चिम युरोपय् गु बेहाल जुल। स्वास्थ्य सेवाया सुविधा यक्व दयेवं मनूत निरोगी जुइ मखु, अले संक्रामक रोग धाःगुलिं बचय् नं याइ मखु। थुकिया लागि यायेमाल छु धाःसा, झीसं धइथें, प्रकृति प्रेमी समूहं नं धाःथें, झीगु पुलांगु शास्त्रं धाःथें, उचित आहार, विहार व विचार मनूतय्सं यायेमाल। हरेक व्यक्तिं थःगु स्वास्थ्यया जिम्मेवारी थःम्हं कायेमाल। सरकारं याना फइगु चिज मखु थ्व। सरकारं जा हरेक मनुखं थःगु स्वास्थ्यया जिम्मेवारी थःम्हं कायेमाः धकाः ज्ञान बीगु व्यवस्था यायेमाल। यदि हरेक मनू चाहिँ उचित आहार विहार विचारया साधनं सम्पन्न जुल धाःसा सुं नं रोगं थीके फइ मखु, यंके फइ मखु, जि आयु फुत ला तिनि नमस्कार यानाः थ्व संसारं ल्याहां वने धकाः धाये फइगु अवस्था। मनू जा जन्मे जुइ धुंकाः छन्हु जा वने हे माल नि। मखु ला, सीत नं नमस्कार यानाः वने फुगु अवस्था झीसं उत्पन्न यायेमाः। गथे कि थ्व कोरोना ल्वय् वसंलिसे थीथी आः झी नगरपालिकां धाये, सरकारं धाये, या विदेशय् नं वकथं अन दुहां साथमा वासः म्हय् सर्र वासः छर्के जू थें जुइ। अन पिहां साथमा उइत जस वासः दत उइत। व किसिमं सुरक्षित ताय्‌की। नेपालय् नं थाय् थासय् व किसिमं चाहिँ नि व गु मेसिन दु, पम्प थाय् थासय् व छर्के यानाः वइ वासः छ्वाका वःगु दु। थुकिं धात्थें कोरोना तापाइ ला? थ्व जा कीटनाशक वासः ला खः नि। कीटनाशक वासलं भाइरस सी मखु। कीटनाशक वासलं ला भाइरस सी मखु। थ्व द अजू चायाच्वंगु दु जि, मखु ला। अब कीटनाशक वासः छाडे यानाः बेकार थ्व इकोसिस्टम हे खराब यायेगु ज्या जक जुयाच्वन धइगु चाहिँ जिगु अनुमान का। थाय् थासय् कीटनाशक वासः छाडे यानाच्वन, मलमाः थाय्। मखु ला, व कीटनाशक वासः छाडे यायेगु धइगु चाहिँ अस्पतालय् मनूत अप्वः जुइथाय्, सफा यायेथाय्, सफा यायेबलय् जक छाडे यायेगु। मनूया म्हय् छाडे यायेगु, वातावरण हावाय् छाडे यायेगु विषय मखु थ्व। अय् यानाः चाहिँ थ्व वातावरण झन गडबड जुइ का, मनूतय् झन क्षमता कमजोर जू वनी का, उकिं यानाः। छगू समस्याया थासय् मेगु समस्या पिहां वः, उकिं चाहिँ समाधान मखु धकाः चाहिँ वैज्ञानिकतय्सं धयाच्वंगु दु नि। कीटनाशक वासः छाडे यानाः छु यायेगु? ल्हाः सिलेमाः खः का, फोहोर जूगु ल्हाः सिलेमाः का। मखु ला। तर छेँय् च्वनाच्वंम्ह मनू नं एक एक घण्टा दनाः ल्हाः सिलेमाः ला? व नं मखु, थुकिं रोग जक पिहां वइ बरु। ल्हाः सिलेमाः धाल धकाः एक एक घण्टा दनाः ल्हाः सिउ धाःसा रोग पिहां वइ का उकिं। छिं छुं मेगु चिज थी धुंकल, अले छिं चाहिँ नये माल धाल धाःसा अथवा नयेगु चिज थी माल धाःसा उ अवस्था ल्हाः सिलेमाल का, ठीक जुल का। मास्क नं 24 घण्टा तयातयेगु ला? फोहोर थासय् वनेमाल, मखु ला, फोहोर थासय् पिहां वनेमाल धाःसा मास्क तयेमाल का। रोगीपिं मनूतय्सं नं, मुसु वःपिं, हाछिं वःपिं मनूतय्सं नं छेँय् च्वनेबलय् मास्क तयाः च्वनेमाःगु मखु। मेपिं नाप सम्पर्क यायेबलय् जक मास्क तयेमाः। खः। व 24 घण्टा मास्क तयाच्वन ला, व मास्क हे वं सासः ल्हाःगु गुम्सय् जुयाः व फोहोरया सासः हानं दुहां वन ला, उकिं थप रोग पिहां वइ का। उकिं मेपिन्त ज्यामछिं मजुइमा धकाः रोके यायेत मास्क तयेगु खः। मखु ला, खुला हावाय् वनेबलय् मास्क तयाः छुं हे फाइदा मरु। खुला हावाय् वनेबलय् नं मास्क तयाः वन धाःसा झीगु सासः हे फोहोर जुयाः, फोहोर सासःलय् सासः ल्हानाः झी अवस्थां चाहिँ बिरामी जुइ का। उकिं मास्कया प्रयोजन दु। मखु ला, माःथाय् जक याये माल, फोहोर थाय् वनेबलय् याये माल, बिरामी नाप प्रत्यक्ष सम्पर्क जुइबलय् पलखय् याये माल। 24 घण्टा मास्क लगाय् यानाच्वनाः चाहिँ झीगु झन थःगु इम्युनिटी डाउन जुइ का उकिं। थुकथं संसार यंक मध्ये झी नेपाल नं लाः, नेपाल नं उकथं वातावरण झन झन बांमलाःगु दु। हरेक कथं मनूत विकृत नं जुयावःगु दु। थ्व झी वातावरणप्रति छिगु च्यूताः गय् च्वं? आः थ्व लकडाउन, संसारभर लकडाउन जुइबलय् वातावरण बांलाः धइगु समाचार वयाच्वंगु दु। खः, खः। मखु ला। तर थ्व लकडाउनय् व वातावरण बांलाःसां झंगःपंक्षी, व मेपिं मखः, इमित सुयां नये मखना वनीपिं। प्रकृति प्रेमी हिसाबं स्वयेगु खःसा न्हापा लकडाउन न्ह्यः नकातइपिन्त आः नं नकेमाः धकाः नकेगु व कोण ठीक जुल। तर वास्तवय् चाहिँ झीसं नकाच्वनेमाःगु मखु। प्रकृति चाहिँ हरेक जीवं चाहिँ थःया चाहिँ सर्भाइभ जुइमाः का। सर्भाइभ जुइमाः। तर झीगु मनूतय् बुद्धि अप्वः जुयाः मेपिनिगु चाहिँ वासस्थान कब्जा यानाः चाहिँ इमित बेदखल यानाः चाहिँ गडबड यानाच्वंगुलिं झी इमित पालन पोषण यायेगु नकेगु जिम्मा नं झीके दु। तर वास्तवय् चाहिँ प्रकृतित त्वःता बीगु खःसा चाहिँ हरेक प्रकृतिया जीवजन्तुं चाहिँ थःगु व्यवस्था थःम्हं यायेमाः। तर मनू चाहिँ सर्वेसर्वा जूगुलिं इमिगु व्यवस्था नं यायेत झीसं सहयोग यायेमाः। आः तक जा म्वानाच्वंगु हे दु इपिं, मखु ला, थ्व लकडाउन जा ताःगु जुइ मखुत जुइ। तर रोग थन बढे जू मरु। आः थ्व रोग धइगु, थ्व रोग तापक्रम नाप नं सम्बन्धित जूगुलिं वुहानय् गुबलय् चाहिँ अन प्रकोप जुल, अनया तापक्रम धइगु -10 डिग्री सेन्टिग्रेड का। थ्व खँ लकडाउनया प्लस कोरोनाया खँ जुल। आः जिं धायेधुन छु थःपिं चाहिँ थ्व प्रकृति प्रेमी समूह जूगु कथं वातावरण न्हियान्हिथं स्यना वनाच्वंगु दु, सिमात न्हना वनाच्वंगु दु, न्हियान्हिथं धू कुं नं जूगु दु। आः लकडाउन ई न्ह्यवःया खँ या लकडाउन धुंकाः नं उ जुइ फु, उइत गय् यानाः ल्यंकातयेगु, बांलाकेगु गथे यानाः? उकिं थुकियात लागि सिमा अप्वः पीमाल का। 1 नम्बर। मखु ला, प्रदूषण याइगु गु झी साधनत खः। उकियात चाहिँ प्रदूषण कम याना वनीगु किसिमं चाहिँ प्रयोग याना वनेमाल। झी थ्व पुचःपाखें, झी थ्व समूहपाखें थ्व लकडाउन लिपा गय् ज्याझ्वः यानादिल ले? जिमिगु ज्या जा थ्व मुख्य ज्या मनूतय्त स्वस्थ जुइत प्रेरित यायेगु, सहयोग यायेगु। थःगु स्वास्थ्य थःगु ल्हातय् धकाः। आः प्रेरित जुइत सहयोग यायेत छु यायेमाल धाःसा शाकाहारी आहार। शाकाहारी आहारय् वन, अले उचित आहार विहार विचारय् वन धाःसा थ्व आः थौंकन्हय् संसारय् गु किसिमं विकास जुया वनाच्वंगु खः, व विकासया मोडेल हे पाः वनी। अले थ्व गु प्रदूषण बढे जुइगु चान्स हे दइ मखु का। थ्व मांसाहार गुलि अप्वः याना वन, उलि चाहिँ थ्व प्रदूषण बढे जुइगु चान्स दइ का। उकिया लागि गु उत्पादन यायेमाल, उकिं यानाः प्रदूषण यक्व हे बढे जू वनी का। आः झी शाकाहारय् वन धकाः धाःसा प्रदूषण बढे जुइगु चान्स चाहिँ कम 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 जुयावनी। मनूत बढे जूसां प्रदूषण कम जुयावनी का। प्रकृति प्रेमीया हिसाबं चाहिँ झी सिमा अब्वः पीमाः। हरियालीत कायम यायेमाः। हरियाली कायम यात धाःसा प्रदूषण, शहरय् जूगु प्रदूषण नं यक्व हे कम जुयावनी का। उकियात चाहिँ एब्जर्ब यायेगु क्षमता बढे जुइ का। आः थ्व सिस्टम हे चेन्ज यानावनेमाः। थ्व पुनर्प्रयोग याये ज्यू चाहिँ इन्धन प्रयोग यानावनेमाः। छकः प्रयोग यानाः कुँजु या सिधइगुपति इन्धन चाहिँ प्रयोग याये मज्यू। व चाहिँ कम यानावनेमाः। आः थ्व इन्धन नं आः 40-50 वर्षं थ्व इन्धन हे सिधइ का संसारय्। लगभग 40, थ्व हे हिसाबं प्रयोग यानावन धाःसा कोइला, पेट्रोल, थज्याःगु इन्धन हे न्हनावनी। उकिया लागि झी आः बाध्य जुयाः नं मेगु इन्धन, बिजुली इन्धन, मेमेगु इन्धन चाहिँ प्रयोग यानावनेमाली। ओके, आः जिपिं चाहिँ निराशावादी मखु का। प्रकृति चाहिँ बांलाः वनी, झीसं नं बांलाका वनी धइगु चाहिँ झीगु अभियान खः। यक्व यक्व सुभाय् दु, छिसं थन तक झायाः थःगु ई बियादिल, बांबांलाःगु खँ कनादिल, मनूतय्त झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त न्ह्यलं चाय्कादिल, उकिया लागि यक्व सुभाय् देछानाच्वना। छिकपिन्त नं, थ्व नेपाः च्यानलत नं, छितः नं, झी थ्व भाइकाजी जितः नं, थ्व तथ्य तथ्याङ्क सत्य खँ न्ह्यःने तयेत अवसर बियादीगुलिं यक्व यक्व धन्यवाद, सुभाय्। वय्कः भाजु खः छम्ह सामाजिक अभियन्ता, छम्ह प्रकृति प्रेमी समूहया वय्कः छम्ह संस्थापक नं खः। अवश्य नं वय्कःगु आः दा धाःसा आफ्नो डाक्टर व कथं खः धाःसा झी थःम्हं थःगु वासः झी याये फु, याये सः, तर झीसं ल्वःमंकाच्वंगु दु। उइत च्यूताः मतयाच्वंगु दु। अय्‌सा उकिया लागि झीसं च्यूताः तयेमाः, थःम्हं थःगु वासः याये ज्यू। अले फयांफतले ख्वाउँगु चिजपाखें तापानादिसँ, क्वाउ नयादिसँ। थौंकन्हय् गु कोरोना ल्वय्, थीथी ल्वय् दु, तर क्वाउपाखें तापाके ज्यू धइगु किसिमं खँ नं पिहां वःगु दु। अय्‌सा थःगु उसाँय्‌प्रति, थःगु स्वास्थ्यप्रति च्यूताः तयादिसँ, थःम्हं स्यू खँ कनादिसँ, मस्यू खँ न्यनादिसँ, छुं कथं युट्युब हरेक च्यानलय् स्वयादिसँ, सःतनादिसँ। छिकपिन्सं नेपाः च्यानल स्वयाच्वनादीगु दु, सदां व कथं लुमंकाच्वनादिसँ। छिकपिन्सं माया मतं यानादिसँ। थ्व हे धासें थौंयात बाय्, सुभाय्।